डीजे दिलीप कुमार जी सनाकी चौक मुजफ्फरपुर चढ़ते दशहरा तू ससुरा से अइलू जाए जाए कोइले बारू पूजो न कोइलू चढ़ते दशहरा तू ससुरा से अइलू जाए जाए कोइले बारू पूजो न कोइलू ऐसे न उल्टी पला मार के जा ऐसे न उल्टी पला मार के जा अइलू ता दियावा बारी के जा मैया के आरती उतार के जाए माता रानी गंगा जल पानी ले लो पौवा पखार के जा ले लो पौवा पखार के जा अइलू ता दियावा बारी के जा मैया के आरती उतार के जा डीजे दिलीप कुमार जी सनाकी चौक व्हाट्सएप नंबर 8890189199। कृष्णा पे दर्दी प्रमोद करले दोहाई मानिल बात होई तोहरे भलाई कृष्णा पे दर्दी प्रमोद करले दोहाई शंकर सोच सोचस तोहरे भलाई मुकेश डॉक्टर पवन कहेले जवन दीपक के बात जन टार के जा अपू के बात जन टार के जा अइलू तो दियावा बारी के जा मैया के आरती उतार के जा चढ़ते दशहरा तू ससुरा से अइलू जाए जाए कोइले बारू